स्वर्गाधि देवतांक राजाधिराज इंद्र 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 स्वर्गपुर को मोह मोह करवासिला मीराबाईर यौवनर गंध सदा जमिति से भोकिला आखिरे मते डाकुची हे इंद्रदेव रक्षा कर रक्षा कर रक्षा कर ए मर्त्यर पुरुष माने मते परितुप्त करबा को केही सक्षम नहीं सही पारिलिनी मीराबाईर आकुल चित्कार देई पड़िली मर्त्य किए तबे मला कोन चित्राला रामलीला जे सळे पिढी आसीছো एठी रामलीला हबो ना श्रीकृष्ण को रासक्रीडा किए तबे मो देवतांक देवाधिराज इंद्र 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 तुम्हे ये मस्त मु मर्त्यार पति केडु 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 हगे देवी तो पेडु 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 नडु नडु एटा काकु ढुंडु ढुंडु बस्छ एइला बथे मो प्राणप्रिया मीराबाई र ओ बहु सबुडु ओयो इंद्रदेव तमे एडी कि नाडुआ स्वर्गपुर रे रंभा मेनका उर्वशी थाउ थाउ कि आसी तो नाडे बाकू ची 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 सळा गंधे देला रे को कया बस्छ या अधिका हे जाय काली स्वयं भगवान विष्णु माने लक्ष्मी नारायण ताकर एनिवर्सरी थिला माने मैरिज एनिवर्सरी प्रबल बफे सिस्टम आइटम आखि होला खाऊ खाऊ के अधिका ढोकी दे आ जीव गड़े ओहो बुझी गली काली मैरिज एनिवर्सरी रे सुंदरी मानकु देखि तम आंटीना हाड हेई गला भेट करिया पाई तमे मर्त्य को देई पड़िला ओयो इंद्रदेव तमे एडी की हिस्ट्रीया ओ करबा बस्छ वज्र मन पड़िलानी संभाळ कोळकु कोळा आकुल विकल खाली केचिला केचिला केची हारास कला भाभी मर्त्य बुझाई मीराबाई पाखे टिके उपयोग कर ओ बहु सबुडु ओयो इंद्रदेव एठी मीराबाई को पाइया बेले लाइन दबा को पड़े मु पर काली थारु लाइन देई देई 6 थर आज जगन्नाथ करि सारी लेई एते देखा पाउनी आमे देवाधिराज इंद्र वस्त्र आम्भ पाई स्वतंत्र व्यवस्था ओयो इंद्रदेव तम स्वर्गपुर रे रंभा मेनका उर्वशी अछंती मते टिके सेटिके लेई जांतनी मोर चेहरा जहा हेइची से मन मते देखिले कोळरु घंटाई जाई छाकी दे नेभी वस्त्र तुम भागु स्वर्गपुर रा नंदन कानन थरे कोन दि चारि घर चारि तत थरे पाबा कथा बुलाई देबी हेले वस्त्र एबे जाओ मो प्राणप्रिया मीराबाई की कहि दबो स्वयं देवाधिराज इंद्र स्वजे हरे करिछंती ताको गृहे धरा बता ये तो बहु सबुडु मु सणाए पजन नमस्कार करिनी एटी इंद्रदेव गल्ली आयुष्मान हे गुरु तुम्हें मंगल होया स्वर्गाधिराज इंद्र किरे छड़ा छमती के हांडी मारते कि सिनार भितर को पड़े आली
ହେଲେ ମୋ ପ୍ରାଣ ପ୍ରିୟା ମୀରାବାଇ ମତେ ବିଶ୍ୱାସ କରି କଣ ମୋର ପ୍ରେମର ସେଜ ପାରିବ ତ? बोला से माणिक्य इंद्र रंभा मेनका उर्वशी की छाई एठी की काहे की आसीबो আমকা মাইতি কথা থেকে তুমি ছা মনে রাখি ছা শুনিলে তোর ঘুরিব মাথা খালি খালি দেহ হইব কথা অজব কথাକୁ কারণে রিছা আমকা মাইতি কথা আমকা মাইতি কথা থেকে তুমি ছা মনে রাখি ছা শুনিলে তোর ঘুরিব মাথা খালি খালি দেহ হইব কথা অজব কথাକୁ কারণে রিছা আমকা মাইতি কথা देखा हेला जे जे तोला मोरा मारी देला और हे अक्षरा ए मां तने तो सत्तर इंद्र तुमको तो सेदिन टीवी रे देखिथिली गुल्लू गालिया डौलो देखाउथिला एबे कोन बुढा हेई से तिरी गलनी ସୁନ୍ଦରୀ ଆମେ ହେଲୁ ଦେବତା ଆମେ ଟଙ୍କା ପଇସାରେ ଯେତିକି ନ ଖଟି ପାରିବୁ ପୁରା ହେଲେ 4 ଗୁଣ ଅଧିକା ହେଲେ ବସ୍ଚା ए मां तमे एठी काहे की आसीतवा ଆସିଛି ତୁମ ସହିତ କାମିନୀ କାଞ୍ଚନ କରିବା ତୁମ ହାତ ସହିତ ହାତ ଗୋଡ଼ ସହିତ ଗୋଡ଼ ଇତ୍ୟାଦି ଯୋଖି ରାସଲୀଳା କରିବା ନାଇଁ ନାଇଁ ତମକୁ ଦେଖିକି ମୁଁ ଜାଣି ପାରିଛି ମୁଁ ତମକୁ ଜମା ସମ୍ଭାଳି ପାରିବି ସମ୍ଭାଳି ପାରିବ ସୁନ୍ଦରୀ ମୁଁ ଏକୁଟିଆ କଣ ତମକୁ ଦେଖିଲେ ଜଣା ପଡୁଛି ତମେ ମୋ ଭଳିଆ ଗୋଟେ ନୁହଁ ଆହୁରି 10 ଜଣଙ୍କୁ ସମ୍ଭାଳିବ ଶୁଣ ଗো ସୁନ୍ଦରୀ ଆଗ ସୁକୁମାରୀ ନକର ମନରେ ଭୟ ନ ମିଳିଲେ ଖଟ ଚଟାଣେ ପଟେ ନ ମିଳିଲେ ଖଟ ଚଟାଣେ ପଟେ ବାଡ଼େଇକି ପଟ অলুকি মন্তরা একে বুঝিলাম মন্তরা অলুকি মন্তরা ମତେ କୁଣ୍ଢେଇକି ଟିକେ ଗେଲ କର ନା ନା ତମକୁ ଜିନିଷକୁ ମୋଟେ ଗୁରା ବାସି ମାନେ ସମ୍ଭାଳିବେ କେମିତି ସମ୍ଭାଳିବ ସୁନ୍ଦରୀ ଇଏ ହେଲା ସକାର ଅମୃତ ୟାକୁ ଟୁଟୁମି 2-4 ଢୋକ ଭିତରକୁ ନେଇଗଲେ ଆପେ ଆପେ ବଳ ପଳେଇ ଆସିବ ଇଏ ହେଲା ସକାର ଅମୃତ ନିଅ ସୁନ୍ଦରୀ ଏଇଟା ଆପୁ ମୋଟେ କହନ୍ତି ଆସ୍ତା ଫଟି ନା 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 ଆଉ ଆମ ମନ୍ଦିର ସିନା କହନ୍ତି ଆସ୍କା ଫଟି ହେଲେ ଆମ ସରକାର କହନ୍ତି ସୁନ୍ଦର ଆକୁ କାଟି ଭିତରକୁ ପୁରା ସୁନ୍ଦରୀ ସୁନ୍ଦରୀ କଣ ବା ମୁଁ ଧରିକି ପୁରେଇବି ତମେ ଚୁଚୁମି ଭିତରକୁ ନବ ଆଉ ତାପରେ 2-4 ଢୋକ ନେଇଯିବ ବୋଲେ କଣ ହେଇଯିବ ସୁନ୍ଦରୀ ହଉ ହେଲା ମୁଁ ଆ କଲି ଭଲରେ ମୋ ପାଟି ଭିତରେ ପୁରେଇ ଦିଅ କାମୁଡୁଛୁ କଣ ପାଇଁ ହେଟା ଛିଡି ଯିବା କି ହଁ ନା ଧୀରେ ଭାରି ଭଲ ଲାଗୁଛି
ମତେ ଆଗ ଟିକେ କୁଣ୍ଢେଇଲ ଆସ କହିଲା ମୁଁ କଣ ତମକୁ କୁଣ୍ଢେଇବାକୁ ମନା କଲି କି? ହଁ ସେଇଟା କୁଣ୍ଢେଇ ଯାଅ ଥାଉ ଏଇ ଇନ୍ଦ୍ରଡାଲି ତମେ ତମ ପୁଷ୍ପକ ବିମାନରେ ବସେଇ ମତେ ସ୍ୱର୍ଗପୁର ନେଇ ନବ ନା? ନନ୍ଦନକାନନ କଣ ତମେ ଯୁଆଡେ କହିବ ହିଆଡେ ନେବି ହେଲେ ଏଇଟା ଟିକେ ମୁଠେଇକି ଧରିଥା ଶଳା ଇନ୍ଦ୍ର ରାଜାଙ୍କ ଫୁଲ ହିଟି ଶଳା ମୁଁ ଯାହା ଦେଖୁଛି ଇଏ ବନ୍ଧ ବାଡ଼ କିଛି ନ ମାନି କଇଁ ଫୁଲ ଫୁଟେଇ ଦବ ସମ୍ଭାଳି ପାରିବନି ଏ ଦୃଶ୍ୟ ୟାଙ୍କର ଏ ପ୍ରକାରର ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ମୁଁ ବି ନିଜକୁ ଆଉ ସମ୍ଭାଳି ପାରୁନି ଇନ୍ଦ୍ରଦେବ ନା ଆଉ କିଏ ମୁଁ ଯାଇକି ଟିକେ ଦେଖେ ଇଏ ଟଙ୍ଗ ଟଙ୍ଗ ସାଉଣ୍ଡ ହଉଛି ସ୍ୱର୍ଗପୁରରେ ବି ଏଇଟା ଅଛି ନା କଣ ଇଏ ମାନଙ୍କର ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ମୁଁ ବି ସମ୍ଭାଳି ପାରୁନି ମୁଁ ବି କୁଣ୍ଢେଇ ପକାଏ ସିଏ ମୁଁ ତା ବଡ ବାପା ବିଷ୍ଣୁ ସ୍ୱର୍ଗରୁ ଓହ୍ଲେଇ ଗାଁ ପୋଖରୀ ହିଡ଼ରେ ଝାଡ଼ା ବସିଥିଲି ଶଳା ମୋ ୟୁନିଫର୍ମ କିଏ ଚୋରି କରି ନେଲା ୟାକୁ ଲଣ୍ଡ୍ରିରୁ ଭଡ଼ାରେ ନେଇ ଆସିଛି ଦେବୀ ମାନେ ଦାବିକି ଦେବି କଣ ନବ ହଇରେ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ତୁ କିଏ ରେ ସାରା ମୀରାବାଇ ମୋର ମୀରାବାଇ ମୋର ଆବେ ମୋର ବେ